व इय्याका नस्तईन। अल्लाह तेरी इबादत करते हैं और अल्लाह तेरे से मदद मांगते हैं, और किसी इंसान या किसी मुल्क के सामने हम सजदा नहीं करते। हम आजाद कौम हैं, हमारा कलमा हमें आजादी देता है, ला इलाहा इल्लल्लाह। मेरे अटक के नौजवानों और बुजुर्गों, और मैं आज खास तौर पे खिराज तहसीन पेश करना चाहता हूं अपनी बहनों को, जो भरपूर तरीके से उन्होंने शिरकत की। ये जो मेरे पाकिस्तानियों, ये जो अब वक्त सामने आ रहा है, ये हमारी हकीकी आजादी की जंग है, और इसमें मैं सबसे पहले अपने दिलेर नौजवानों को कहता हूं कि आपकी सबसे बड़ी जिम्मेदारी है कि मेरे साथ इस अब जंग में शिरकत करेंगे। और उसके बाद मैं अपनी ख्वातीन को, अपनी बहनों को, सबको कहता हूं कि आपने शिरकत करनी है। जिस तरह तहरीके पाकिस्तान में हमारी ख्वातीन ने शाना बशाना हमारे मर्दों के साथ उस तहरीक में शिरकत की थी। मेरे पाकिस्तानियों, ये हमारे मुल्क पे एक फैसला कुन वक्त है। बहुत बड़ा फैसला होने जा रहा है कि क्या हम एक आजाद मुल्क बन के रहेंगे या ये अमरीकनों के गुलामों की गुलामी करेंगे। ये फैसला कुन वक्त है। मैंने फैसला किया है कि ये पॉलिटिक्स नहीं, ये जिहाद है। मैंने ये फैसला किया कि मैं किसी सूरत, जब तक अल्लाह ने मुझे जिंदा रखा, मैं कभी इन चोरों को, डाकुओं को, गुलामों को कभी कबूल नहीं करूंगा। पाकिस्तानियों, मेरे अटक के गयूर शहरियों, और खास तौर पे मेरे दिलेर नौजवानों, अब सब तैयारी करो। और मैं सबसे पहले आपको यह बताना चाहता हूं कि क्यों हमने अपनी आजादी की जंग लड़नी है। देखें, दो तरह की गुलामी होती है। नौजवानों, अब मेरी गौर से बात सुनना है, और खास तौर पर मेरी बहनों, क्योंकि आपने अपने बच्चों को इस चीज ये बात बतानी है। जिस तरह मेरी वालदा ने मुझे बताया जब मैं छोटा था, कि उन्होंने मुझे एहसास दिलवाया कि मुझे कहती, तुम्हें पता नहीं कि गुलामी क्या होती है। तुम खुशकिस्मत हो कि आजाद पाकिस्तान में पैदा हुए। हम एक गुलाम हिंदुस्तान में पैदा हुए थे। और गुलामी यह है कि जो पाकिस्तान और हिंदुस्तान था, यहां के लोग ऊपर नहीं जा सकते थे, क्योंकि ऊपर अंग्रेज बैठा था। हमें अंग्रेजों की जंगें लड़नी पड़ी। लाखों लोग हिंदुस्तान से पहली जंग अजीम में कुर्बान हुए, अंग्रेजों की जंगों में, और फिर दूसरी जंग अजीम में यहां से लाखों लोग जाके अंग्रेज की जंग में मरे। और अरबों डॉलर हिंदुस्तान के लोगों का पैसे से अंग्रेज ने अपनी जंगों में इस्तेमाल किया। ये है जबकि कब्जा करके आपके ऊपर लोग गुलाम करते हैं। लेकिन दूसरी गुलामी कि जब हमें हुक्म मिला
ایک امریکہ سے حکم آیا جنرل مشرف کو کہ تم اگر ہماری جنگ میں شامل نہیں ہوگے تو ہم تمہیں بم مار کے تمہارا ملک تباہ کر دیں گے. انگریزی میں اس نے کہا وی ول بم یو انٹو اسٹون ایج. تو کیا ہوا؟ بدقسمتی سے اس وقت جو ہمارے ملک کا سربراہ تھا اس نے اپنے لوگوں کی دفاع نہیں کی، گھٹنے ٹیک دیے اور ہمیں فتح کیے بغیر ہمیں امریکہ کی جنگ میں لے گیا. ہمارے 80,000 لوگ اس جنگ میں قربان ہوئے. 3 گنا ہمارے فوجی امریکہ سے 3 گنا زیادہ ہمارے فوجی امریکہ کی جنگ میں قربان ہوئے. 100 ارب ڈالر سے زیادہ پاکستان کا پیسہ خرچ ہوا اس جنگ پہ. 2 قسم کی غلامی، ایک کو کہتے ہیں کلونیلزم، جب آپ کے اوپر فتح کر کے ایک ملک حاوی ہو جاتا ہے، جو انگریز کی غلامی تھی، اور دوسری کو کہتے ہیں پاکستانی اور نوجوانوں نیو کلونیلزم، کہ فتح کیے بغیر آپ کو غلام بنا لیتے ہیں. اور یہ ہماری بدقسمتی کہ ہمارے ملک نے جب سے ہم آزاد ہوئے اور جب سے ہمارا عظیم لیڈر قائد اعظم جو ایک غلام ہندوستان میں ایک آزاد انسان تھا، جو میرا لیڈر تھا، جو ہمیشہ ہم اس کو لیڈر مانیں گے، ایماندار تھا، دلیر تھا اور آزاد تھا، خوددار تھا. اس کے بعد کبھی اس ملک نے، کبھی بھی ہمارے ملک نے، سوائے چھوٹا سا وقت تھا کہ بھٹو نے کوشش کی، ذوالفقار علی بھٹو نے، کہ پاکستان آزاد فورن پالیسی بنے. ہمیشہ ہمیں حکم ملتے تھے، ہم اپنی آزاد فورن پالیسی نہیں بناتے تھے. اور آزاد فورن پالیسی کا مطلب کہ وہ فورن پالیسی جو اپنے لوگوں کے فائدے میں ہوتی ہے، جدھر آپ اپنے آپ کو دوسرے ملک کے لیے قربان نہیں کرتے. تو جب مجھے آپ نے اقتدار میں بھیجا تو میں نے ہمیشہ آپ سے وعدہ کیا تھا کہ نہ میں کبھی کسی کو سامنے جھکوں گا اور نہ آپ کو کبھی کسی کے سامنے جھکنے نہیں دوں گا.